छत्तीसगढ़ी गाने देखने के लिए हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और नए अपडेट्स जानने के लिए बेल आइकन के बटन को क्लिक करें। जय जोहार संगवारी हो, एवीएम मनोरंजन न्यूज में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। आप मन के बीच में एक ठो बहुत अच्छा फिल्म आवत हे, जेकर नाम हे हंस झन पगली फंस जाबे। ओकरे दू झन कलाकार आज हमर मन के बीच में उपस्थित हवय, उपासना जी अउ हेमलाल कौशिक जी। आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो चलो संगवारी हो, हमर ये दू झन कलाकार मन से हमन आज ये फिल्म के बारे में कुछ चर्चा करथन। तो हमर पहला सवाल आप ही से उपासना जी, आप मन ये बताओ कि ये फिल्म में आप मन के का भूमिका हे? मोर रोल, मैं हा तो वैसे जनरली निगेटिव कैरेक्टर करथों। अच्छा। लेकिन एमे पॉजिटिव रोल हे मोर। सतीश जी हा कथे कि उपासना जी, आप निगेटिव कैरेक्टर बहुत अच्छा करथो। ओहा जब मैं पॉजिटिव करथों ना, तो ओला अच्छा नहीं लागे, लेकिन पता नहीं का मन में होइस, तैसे मोला पॉजिटिव कैरेक्टर में ले लिस। तो मैं कहा, चलो ठीक है। हेमलाल जी, अवैया फिल्म हंस झन पगली फंस जाबे, ओकर विषय में आप मन कुछ बताओ। ये फिल्म, सतीश भैया हा पहली बार लव स्टोरी फिल्म बनाए हे अउ छत्तीसगढ़ी पृष्ठभूमि में लव स्टोरी हे। जैसे पहले ओढ़िया भागे के रिवाज रहा हे। अच्छा, अच्छा। प्यार मोती, लेकिन ये फिल्म में स्कूली मया हे, कॉलेज मया हे, अउ आप ला देख के बहुत मजा आही। अब मैं सबल बता दूं, फिर आप लोग देखे लगी ना जाके। उपासना जी, आप मन से मोर अगला सवाल ये हे कि आप मन लगभग छत्तीसगढ़ के बहुत से फिल्म में काम करे हो, बहुत से डायरेक्टर के साथ काम करे हो, तो जो अन्य डायरेक्टर हे अउ सतीश जैन सर जी हे, तेखर काम में आप मन ला का फर्क नजर आथे? हाँ, ये तो आप बहुत बढ़िया सवाल करे हो आपसे। छत्तीसगढ़ में मैं कम से कम 150 पिक्चर करे हूँ लगभग, लेकिन मोर एकदम प्रिय निर्देशक कहूँ तो आप श्री सतीश जैन जी हे। काबर कि बहुत दिली तमन्ना रहिस हे ओकर साथ काम करे के, जब मैं नहीं करे रहे हूँ तब तक। मैं ओकर पहली पिक्चर से ही काम करना चाहत रहे हूँ, लेकिन थोड़ा से के कारण चूक गए हूँ। ओला मैं आज बतात हूँ पहली बार कि जब छइयां भुइयां पिक्चर बने ल जात रहिस हे, तो त्रिलोक तिवारी हा मोला फोन करिस हे, कहिस उपासना, का कहिथे, भिलाई में झन डायरेक्टर आहे बॉम्बे के कहिथे, अउ माँ के एक ठन रोल हे, त तोला करना हे, त आके तैं मिल ले कहिके। तब मोर महाराज किहिस, जाना वो जाके मिल ले कहिके। तो वो समय मैं ऐसे सोचे हूँ, मोला भोरहा होगे। मैं कहेंव कौन बॉम्बे ले डायरेक्टर आही छत्तीसगढ़ में, कौन छत्तीसगढ़ी पिक्चर बनाही, अउ छत्तीसगढ़ी पिक्चर कहूँ बनाबो करही, तो हो सकथे मोर कर ले 1000-2000 पैसा मांग ले काम कराए के। तो मैं कहेंव भैया मैं नहीं जाऊँ कहिके। अउ जब पिक्चर ला मैं देखे बर गए हूँ, तो मोला मतलब इतना दुख लगिस पिक्चर ला देख के, इतना खुशी लगिस छत्तीसगढ़ी भाषा ला देख के, लेकिन अतका ज्यादा दुखी हों मैं, जब जब संजू आए तब तब मोला लगे रोल में मैं रहितेंव, रोल में मैं रहितेंव। तो मोर महाराज हा कहे, जा मर, मोर बात ला त नहीं माने रहेस ना, अउ कहूँ जाए रहितेस, ते दे रोल ला ते करत रहितेस। तो मोला एकदम दुख लगिस। ओकर बाद फिर दूसरा पिक्चर बनिस हे सतीश सर के हमर, कि वो झन भुला माँ बाप ला। झन भुला माँ बाप ला। हाँ। तो वो में एक नानकुन कैरेक्टर रहिस हे। तो ओमे मैं हा वो टकली के रोल हूँ, अनुज के भाभी के कैरेक्टर हे। हाँ। अब वो लोग पहचानबे नहीं करे वो पिक्चर में, ऐसे रोल करे हूँ मैं हा। तो बोलथे वो में फिर त्रिलोक जी मोला फोन करिस हे, तो कहले त्रिलोक जी बहुत बहुत धन्यवाद हे। तो त्रिलोक जी मोला फिर फोन करिस, कथे कि वही डायरेक्टर फिर पिक्चर बनावत हे, करबे त नहीं करबे, तेन ला बता कहिके। तो मैं कहा, दादा, भागत भागत गए हूँ, जैसे रहे तैसे, जे रोल दी तेन ला करूँ कहिके। तो वो में पॉजिटिव नहीं मिलिस मोला, एमे निगेटिव मिलिस। हेमलाल जी, मोर अगला सवाल आपसे। आप मन लगभग सतीश जैन सर जी के बहुत से फिल्म में काम करे हो, जैसे लैला टिप टाप, छैला अंगूठा छाप, अउ अभी आपके नवा फिल्म अवैया हे हंस झन पगली फंस जाबे। त ये हंस झन पगली फंस जाबे फिल्म में आप मन के का भूमिका हे, हमर दर्शक ला थोड़ा कन बताओ। पहली बात तो मैं ये बताऊं कि सतीश भैया जो है, वो छत्तीसगढ़ के मर्यादा और छत्तीसगढ़ जो संस्कार है, वोला बिल्कुल फॉलो करथे। वो किसी प्रकार से वल्गरिटी, किसी प्रकार का अभद्रता न सीन में, न गाना में, न संवाद में नहीं रहा है। तो चाहे आप झन भूल माँ बाप देख लो, टूरा रिक्शा वाला देख लो, मया देख लो, या हमर जो फिल्म आथे 14 जून के, हंस झन पगली मया हो जाही, हंस झन पगली फंस जाबे। वो में भी मतलब पूरा मर्यादा, पूरा संस्कृति ला, हमर छत्तीसगढ़ के जो मर्यादा, छत्तीसगढ़ की संस्कृति, एक एक परिवार, एक एक माँ बेटी परिवार अपन साथ बैठ के देख सकथे। अउ दोनों में अंतर अतके हे कि वो एक पारिवारिक, वो लव स्टोरी बरोबर रहिस हे, लेकिन वो कहीं कहीं एक संयुक्त परिवार रहिस हे, यूं भी एक संयुक्त परिवार हे, लेकिन दू परिवार ला, दू परिवार के नवयुवक नवयुवती मन ला एक दूसरा से प्रेम हो जाथे, ओकर बाद ओकर घटनाक्रम कैसे घटथे। सबे बता देबे का? अरे हाँ, अरे। आप मन तो जानते ही हो, मन कुरैशी जी, अनिकृति चौहान जी छालीवुड के सुपरस्टार के सड़ी म गिने जाथे, त आप मन ओकर संग काम करे हो, त आप मन के अनुभव कैसे रहिस हे? मैं तो एक बात बतात हूँ उपासना आप ला, अउ आप ला भी बतात हूँ, ये अनिकृति अउ मन कहूँ नहीं लगिस कि मन बहुत सुपरस्टार हीरो हीरोइन के नाम चलथे छत्तीसगढ़ में, मतलब लोगन देखे बर, एकर से मिले बर तरसथे। लेकिन हाँ, ये हमर मन सन बहुत सहज, बहुत सरल ढंग से, बहुत अच्छा ढंग के व्यवहार और काम इतना बढ़िया करेन, हमन ला समझे में नहीं आइस कि हम कैसे फिल्म बने। सबसे पहली बात तो एमन ऐसे लागबे नहीं करे कि एमन कोई बहुत बड़े स्टार है, ऐसे लगथे हमर बीच के, हमर घर के लइका है। हाँ। और अन्नी तो जब नानकुन रहिस तब से मोर साथ काम करत हे। और वो ओकर यही कहना होथे कि मैम, मैं आप ला हमेशा फॉलो करथों करके। तो मोला बहुत अच्छा लगथे, एकदम मोर बेटी बरोबर है वो ह। और I love you Anni, I love you मन। तो बहुत अच्छा लगिस, मन के भी नेचर बहुत बढ़िया है और अन्नी के भी नेचर बहुत बढ़िया है। मैं एक बात और बताना चाहता हूँ आप ला कि ये एकर पहले मैं टुरा रिक्शा वाला, लैला टिप टाप, छैला अंगूठा छाप में घलो काम करे हूँ, लेकिन भैया ला मैं देखा हूँ कि मतलब बहुत ज्यादा प्रेशर में रहा है, बहुत ज्यादा तनाव में रहा है, सोचत रहा है किसी किसी कोई, वो लैला टिप टाप छैला अंगूठा बड़े ग्रुप भी रहिस हे। हाँ, ग्रुप भी। लेकिन ये दरी इतना मजा लेके, इतना बढ़िया मजा ले लेके भैया शूट करे है, वो कहीं कोई तनाव, कोई तबीयत खराब नहीं होइस ओकर, और बड़ा मजा ले लेके खुद एंजॉय करे और ये फिल्म ला खूब मजा लेके शूट करे है और ये फिल्म ला करे में बहुत आनंद आए। तो आप सब जब कोई देखू। मैं ये एक ठो बात भी सुने हूँ कि सतीश जैन सर बहुत ही कड़क डायरेक्टर है, तो आप मन से मैं ये जानना चाहूँ कि वो फिल्म के सेट में सब कलाकार से किस टाइप से व्यवहार करते हैं, आप जरा बताओ। नहीं, नहीं, अब हम तो आपके मुंह से आश्चर्य होता, मतलब, हम मैं सबसे पहली बात ये बताऊं कि मैं सतीश सर के साथ पाँच-छह पिक्चर छत्तीसगढ़ी करे हूँ और छत्तीसगढ़ी तो छत्तीसगढ़ी, मोला भोजपुरी इंडस्ट्री में भी स्थापित करे में ओकर बहुत बड़े हाथ हवे। सही। आज भोजपुरी की भी सात-आठ पिक्चर कर चुके हूँ सतीश सर के माध्यम से, तो मोला कभी भी ऐसे नहीं लगिस कि मतलब कोई मोला डांट, मतलब स्ट्रिक्ट है, ऐसे तो मोला लगबे नहीं करिस। हाँ, एक ये है कि इज्जत करथन, थोड़ा से डरथन ओकर से, एक हिचक होथे। अब वो होथे ना, जब कोई टीचर रहिथे ना, और जब अच्छा टीचर रहिथे, जे अच्छा पढ़ाथे, तो ओकर से थोड़ा नहीं डरबे तब तक ते सीख नहीं सकस। तो सीखे बर तो थोड़ा इज्जत, तो थोड़ा डरे ल ही पड़थे। एकर सेती कहिथे ना, डर बिना प्रेम नहीं होय कि डरबे तभे प्रेम होथे, ओकर से बहुत कुछ सीखे ल मिलथे। और आज हम जो भी हन, सतीश भैया का आशीर्वाद, पूरे छत्तीसगढ़ इंडस्ट्री जो भी है, वो सतीश भैया का आशीर्वाद। त उपासना जी, हेमलाल जी, आप मन जात जात अपन हंस झन पगली फंस जाबे फिल्म के बारे में अपन दर्शक मन ले का अपील करना चाहत? त हाँ संगवारी हो, आप मन से निवेदन हवय कि आप सब्बो झन ला झारा झारा नेवता हवय, सब्बो झन हा आहू हमर पिक्चर ला देखे बर 14 जून के। कहाँ? हमर छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर मा, जउन हा आप मन ला पास पड़े, उहाँ जाके देखू हमर पिक्चर हंस झन पगली फंस जाबे ला।